अस्सलाम वालेकुम। जिए लतीफ़ जी बोली आऊं आया ज़ियारत जानियारो। सुरखावड़ी में सीलानी फ़कीरन ऐं उन्ही जोगियन जो ज़िक्र आए जेके मुरली वॼाए नांगन के मोए पंहिंजे कब्ज़े माणींदा आहिनि। ॿिया वरी जबलन मां ॾुथ ॾोड़ींदा आहिनि। सुरखावड़ी माना ॾुथ ॾोड़ींदड़ या जे पंहिंजी जान ते तकलीफ़ूं पहुचाईंदड़। गंजे डुंगड़ गाम जी पई जिन बास छॾे सभु लिबास लोचे लाऊ थी थिया। गंजे डुंगड़ गाम जी पई जिन पणी छॾे निंड घणी लोचे लाऊ थी थिया। गंजे डुंगड़ गाम जी पई जिन पड़ख वारे सभु वड़क लोचे लाऊ थी थिया। गंजे डुंगड़ गाम जी पई जिन परूड़ छॾे सभु ज़रूर लोचे लाऊ थी थिया। गंजे डुंगड़ गाम जी पई जिन बूअ डोड़े सां जूअ लोचे लाऊ थी थिया। गंजो डुंगड़ गाम पई जिन परूड़ियो करे तन तमाम लोचे लाऊ थी थिया। खड़कणा लाए सुख न सुता कॾहिं ओसीरो आए खावड़िन खे पंध जो। सुका संद कछन में खड़कणा पेणे चुमंदे नेणे आंके खावड़ी गॾिया। मुंह से ॾिठा मां जिनी ॾिठो पीढ़ीअ खे इनी संधी का करे न सघां ॻाल्हि लड़ी। ये लतीफ़।